रायपुर ले मुंगेली तक सतनाम संदेश यात्रा निकाले गइस, जेमा छत्तीसगढ़ शासन के मंत्री जगत गुरु, गुरु रुद्र कुमार शामिल होइस। ये यात्रा के दौरान जगह-जगह पंडाल लगा के लोगन द्वारा स्वागत करे गइस। मंत्री गुरु रुद्र कुमार खंडुआपुरी धाम पहुंच के पूजा अर्चना करिस। ओकर बाद सिमगा सतनाम भवन पहुंच के सतनाम यात्रा के बारे म लोगन ल बताइन। बेमेतरा विधायक आशीष छाबड़ा भी ए यात्रा के स्वागत करिस। उद्देश्य है, वो है पूरे जो अपने गुरु घासीदास बाबा का जो संदेश है, मनखे मनखे एक बरोबर, वो संदेश ला और प्लस जितना भी हमारा बाबा जी है मानव समाज ला जो संदेश दे ला, ओला जन जन तक पहुँचाना है। और जो हमारा सामाजिक जो भारत देश के जो अनेकता में एकता है, विश्व बंधुत्व के जो सोच है, वो सब चीज ला हमन ह प्रचारित प्रसारित करे बर ये सतनाम संदेश यात्रा निकाले गे हे। गुरु जी के सिमगा क्षेत्र खड़वा, ओकर हमन ये मानथन कि ओकर नेरवा इहे गड़े। पूरा छत्तीसगढ़ के गुरु ठीक है, लेकिन ये क्षेत्र के अंचल के पूरा जनता बर, सब बर हमर एक अलग स्नेह प्रेम रुद्र गुरु के प्रति। एकर साथ के आज ओकर जेन सतनाम संदेश यात्रा जो निकले हे, मानव मानव एक समान, ये परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के पूरा सिद्धांत ला लेकर के ओकर प्रचार प्रसार बर रायपुर से मुंगेली के यात्रा जेन भारी विशाल जनसमूह जेमा उपस्थित रहिस हे। ये यात्रा जेन निकले हे, ये आज के जो व्यवस्था है, परिस्थिति, ये परिस्थिति में बहुत जरूरी है।